हरेली तिहार, हरियर धरती, किसान के पसीना अउ छत्तीसगढ़ के माटी के परब। सावन के महीना, चारों डहर हरियाली, खेत म लहलहावत फसल अउ गांव के गली खोर म तिहार के रौनक। आज छत्तीसगढ़ के वो खास दिन आवय, जेन ला देख के मन म अपन माटी के खुशबू बस जाथे, काबर कि आज हरेली तिहार आय। हरेली सिर्फ एक तिहार नहीं हे, ये किसान के मेहनत के मान ए, खेती किसानी के सम्मान ए, माटी के पूजा ए अउ छत्तीसगढ़ के लोक जीवन के पहिचान ए। तो चलव, आज के हरेली ल समझन एक ठन कहानी के संग। जय जोहार, मैं हूं आंचल परते अउ आप मन देखत हो अपन चैनल the Chhattisgarh. जब माटी हरियर होथे, त गांव के मन घलो हरियर हो जाथे। सावन के रिमझिम फुहार पड़त हे, कभू बादर गिरत हे, त कभू पानी बरसत हे, अउ खेत म धान के नन्हा नन्हा पौधा हवा संग अइसने डोलत हे, जइसे हरियर चुनरी पहिर के धरती मुस्कुरा के कहत हवय, "अब सब्बो कुछ बने होही।" गांव के किसान बिहान ले उठ गे हवय। घर के आंगन लीपे पोते जावत हे। कहीं चूल्हा म गुड़ के चीला के खुशबू उठत हे, त कहीं घर के बड़े बुजुर्ग तिहार के तैयारी म लगे हवय। अउ घर के नान नान लइका, ओमन ला तो एकेच बात के इंतजार हे, गेड़ी के। गेड़ी चढ़े लइका अउ गांव के गली म गूंजत हंसी। हरेली के बात होवय अउ गेड़ी के बात नहीं होवय, त हरेली अधूरा जइसने लगथे। बांस के गेड़ी तिहार होगे, लइका मन बड़े शान ले गेड़ी म चढ़त हवय। कोनो दू कदम चल के गिरत हे, त कोनो गिरत गिरत बच जाथे, अउ कोनो अपन गेड़ी म अइसने फर्राटा भरथे, जइसे गांव के सबले बड़े खिलाड़ी वहीच हवय। गली म हंसी के आवाज गूंजत हे, "देखव, देखव, मैं कतका ऊंचा चलत हवंव।" अउ एच तो हरेली के असली रंग आय, जहां तिहार म उमर के भेद नइ रहय। बड़े मन घलो मुस्कुराथे, लइका मन घलो खिलखिलाथे। हल नांगर अउ खेती के औजार के पूजा। अब बात करन हरेली के असली भावना के, जेन हल ले खेत जोते गे, जेन नांगर ले माटी पलटे गे, जेन कुदारी अउ फावड़ा ले किसान अपन खेत संवारिस, आज उही औजार मन के पूजा होथे। किसान बर ये औजार सिर्फ लोहे के समान नहीं होवय, इही मन ओकर मेहनत के साथी आय। इही मन के संग दिन रात पसीना बहा के वो धरती ले अन्न उगाथे। आज किसान अपन औजार मन ला साफ करथे, पूजा करथे अउ मन म एकेच अरदास रखथे, "माई धरती, पानी बने बरसाय, फसल लहलहावय, घर परिवार खुशी रहय।" बैल मन के घलो आज खास दिन होथे। हरेली म खेती के संगी बैल मन ला कइसे भुलाय जा सकथे? जेन बैल किसान के संग खेत म दिन भर मेहनत करथे, आज वो मन ला नहवाय जाथे, सजाय जाथे अउ पूजा कराय जाथे। किसान जानथे, खेती सिर्फ किसान के मेहनत ले नइ होवय। माटी, पानी, बीज, औजार अउ पशुधन, सबके मिलजुल के योगदान ले फसल तैयार होथे। इही से हरेली म किसान अपन पशुधन बर घलो आभार जताथे। नीम के डारा, घर के दुआरी अउ पुरखा के परंपरा। हरेली के दिन गांव के घर दुआरी म नीम के डारा देखे बर घलो मिलथे। हमर पुरखा मन प्रकृति के संग जीना जानत रहिन, जानत रहिन कि कौन पेड़ के का उपयोग होथे, कौन जड़ी बूटी कब काम आथे। ये सब ज्ञान पीढ़ी दर पीढ़ी चलत आइस। हरेली म नीम के उपयोग घलो होही, जे ह पुरखाई ज्ञान के हिस्सा आय। आज जब दुनिया पर्यावरण बचाए के बात करथे, तब हमर लोक परंपरा हमन ला बहुत पहिली ले ये बात सिखावत आइस। पेड़ पौधा, पानी, माटी अउ जंगल बचही त हमर जिंदगी बचके रही। रसोई म तिहार के खुशबू, तिहार हो पकवान के बात नहीं होवय, अइसन कइसे हो सकथे? घर के रसोई म आज अलगेच रौनक रथे। गुड़ के चीला, तरह तरह के छत्तीसगढ़ी पकवान, चूल्हा के आंच अउ पकवान के खुशबू पूरा घर ले तिहार के रंग म रंग देथे। दाई कहिथे, "पहिली भगवान ला धर, फेर सब्बो झन मिलके खाबो।" अउ यही एक संग बैठ के खाए के परंपरा म छिपे हे हमर छत्तीसगढ़ के असली अपनापन। हरेली म बस तिहार नहीं होवय, पूरा छत्तीसगढ़ धड़कथे। हरेली के खूबसूरती एमा हे कि ये सिर्फ पूजा पाठ तक सीमित नहीं रहय। ये गांव के हंसी म हे, गेड़ी के धमाल म हे, खेती के हरियाली म हे, बैल के घंटी म हे, अउ चूल्हा के खुशबू म हे, अउ किसान के माथे के पसीना म घलो हे। हरेली हमन ला बताथे कि जेन माटी हमन ला अन्न देथे, ओकर सम्मान करव। जेन किसान अन्न उगाथे, ओकर सम्मान करव। जेन पशु खेती म साथ देथे, ओकर सम्मान करव। अउ जेन प्रकृति हमन ला जिंदगी देथे, ओकर संरक्षण करव। आज के हरेली के संदेश, आज के जमाना बदल गे, गांव बदल गे, खेती के तरीका बदल गे, मशीन खेत म उतर गे, फेर हरेली के भावना आज घलो उही हे। किसान के मेहनत के सम्मान, धरती के प्रति कृतज्ञ, पशुधन के प्रति माया अउ प्रकृति के संरक्षण, यही तो हमर छत्तीसगढ़ी के असली पहचान आय। तो ये हरेली के कहानी म कहीं गेड़ी म चढ़त लइका के मुस्कान हे, कहीं खेत म पसीना बहावत किसान के मेहनत हे, कहीं बैल के गला म बंधे घंटी के आवाज हे, त कहीं दाई के हाथ के बनाए पकवान के खुशबू हे। अउ इन सब के बीच म एकेच बात सुनाई देथे, माटी हमर माई आय, खेती हमर पहचान आय, अउ हरेली हमर संस्कृति आय। आज के ये हरेली तिहार म आप मन ला the Chhattisgarh के पूरा परिवार के तरफ ले ढेरों बधाई अउ शुभकामनाएं। हरियर रहे हमर खेत, खुशहाल रहे हमर किसान, अउ जिंदा रहे हमर छत्तीसगढ़ के लोक परंपरा। छत्तीसगढ़ के खबर बर हमर चैनल the Chhattisgarh ला सब्सक्राइब जरूर करहू। जोहार।